ए मम्मी जब से हम आइल बानी ना तो एसी नहीं चलावते घर में। हम तो परेशान हो गए बानी गर्मी में। काहे कि हमरा गर्मी में बुला ले लुआ। अच्छा इतना हमरा दिक्कत होता गर्मी में। ओ जुगिया हमरा पता बचा ची ओ जुगिया ना हमरा मतलब इतना ठंडा रहेला। एगो कमरा में दू गो एसी लागल बाटे। हाँ काहे के कई गो रूम बाटे हमरे घर में। एगो दूगो रूम नहीं खे हमरे घर में ना 20 गो बाटे 20 गो कमरा। हाँ आ पता बचा ची एक कमरा से दूसरा कमरा में जाए खातिर एंगा लोग पैदल चल के नहीं जाला। ओकरा खातिर ना एगो स्कूटी धइल बाटे। वही स्कूटिया पर बैठ के आदमी एक कमरा से दूसरे कमरा में जाला। इतना हमरे घर के लोग एथी बाटे की आ हेजा देखो हमार हे रूम ह ओइ से सटले एगो दूसरा रूम बाटे। ई त हाल बाटे। हाँ ई लेके लोग कहत कि एगो तनी बड़का बड़का कमरा बनवा लिए हुजा। अरे बापू बाप ए तनी पानी उनी दलो हमरा के एगो तो बापू बाप साड़ी उड़ी पहन के आयल बनी ना तब से हमरा एथी होता उलझन होता कि कब हम सड़िया खोल के बिक दी और दूसरा कोनो कपड़ा वपड़ा पहन ली। मम्मी वो फरकवा जन रहे हमारा बिहावा से पहले जौन जगह हम छोड़ के गए रहनी उ कहाँ बाटे। ले आओ हम पहन लेता नहीं जहाँ धैलो तहाँ से ले आओ। हाँ केहू दे देलू। अरे मम्मी तो बहुत परेशान बनी तो से ऐसे मनो पर एसी चलाओ हमारे से रहन लिखे जाता है। हाँ अब भाई साड़ी लहंगा पहन के हम रही बात बतियाओ तो लो। चाची जानते रहो हमारी यहाँ ना क्योंकि अगर नाश्ता चाहिए चाहे खाना होना चाहिए ना तो जानते के यहाँ से दियाला सबकी कमरा में एक हग फोन धइल बाटे। वही फोनवा से टिप से एक बटन दबेला तो उ नौकरवा के लगे उ फोन चल जाला आ उ जवन कही दी आदमी जवन ऑर्डर दे दी तवन उ लेके चुपचाप से चल जावला। हाँ एगो ई लो बालो बाप रे बाप का बनल बा खाए में दाल भर के पूरी। अरे यार ए मम्मी कुछ बढ़िया बनाओ ना बढ़िया पनीर उनीर के सब्जी बनाओ। आलू परवल बनल बा हम जानते नहीं कि हम आए तो आलू परोरा बनबे करी। एंगा तो पनीर खाइए पुलाव खाइए नान पूरी खाइए और जब हम आ जाए तो तहलो बना दिए आलू गोभी आलू परवल और कटहल के सब्जी। हम तो नहीं खाए ये मम्मी बस करो बहुत गर्मी होता मम्मी अब चला दे एसी। हाँ बिल भरे के तरह इतना थी बाटे। हाँ देखा तो कितना गर्मी होता। हाँ रख तनिया भर चाची हमारे के यहाँ तो चलिए ना कब तो देखिए का हाल बाटे उजगिया के। हाँ इतना राज पर हम रहे नहीं एगो काम हम नहीं छुए नहीं अपने घरे एक ठो काम हमसे नहीं करवाओ लो। हाँ सब चीज खातिर नौकर बा चाची एगो चीज खातिर नहीं सब चीज खातिर नौकर बड़ा सन। हाँ अरे मम्मी अरे यार हम तो रुको नहीं हम तो चल जाए हम कालिए चल जाए हम जाता नहीं जैसे बा।